सोने री धरती जठे चांदी रो आसमान, रंग रंगीलो रस भरियो म्हारो प्यारो राजस्थान। राजस्थान ने मरुधरा भी कहवे और दूरदर्शन रे एक खास कार्यक्रम मरुधरा में आप सगळा रो घणे मान सूं, घणे हेत सूं, घणे चाव सूं, घणे कोड सूं मैं विक्रम सिंह राजपुरोहित स्वागत करूं हूं। और मिश्री सूं मीठी बोली है अठे री, जो कि मरुधरा रे मायने बोलीजे है। और मरुधरा रे कोने कोने में, मरुधरा रे कण कण रे मायने इतनी सारी चीजां बिखरियोड़ी है, घुलियोड़ी है। और मरुधरा रा जका बासी है, जिने आप आपरी कला सूं उण मिठास ने प्रस्तुत करे है, एड़ा ही दो मोतियां सूं मूंगा मेहमान मरुधरा में बिराजिया है। तो सबसूं पहली दोयां रो परिचय कर दे रहा हूं। पहला जका मेहमान है, वे झीलां री नगरी उदयपुर सूं पधारिया है, मेवाड़ी भाषा में बात करेला। घणे मान सूं स्वागत है किरण बाला किरण जी आपरो। और दूजा जका मेहमान है, वे ढूंढाड़ री बोली ने मरुधरा रे मायने खूब बोलेला। सुरेंद्र सिंह जी बाकावत, आपरो भी घणो घणो स्वागत है। तो आप सगळा ने बता दूं कि जका किरण बाला किरण जी है, जका झीलां री नगरी सूं पधारिया है, वे अबार राजकीय सेवा मायने प्रधानाचार्य है और लंदन, भूटान, श्रीलंका, अमेरिका और कई अंतर्राष्ट्रीय स्तर माथे, कोने कोने माथे आपरे कला हूँ, राजस्थानी भाषा हूँ, राजस्थानी कला संस्कृति रो लूठो नाम करियो है वठे। और कई बड़े बड़े साहित्य अकादमियां सूं जुड़ियोड़ा है, कई जगहों में सम्मानित होयोड़ा है। वां सूं और बात करस्यां और छोटो सो परिचय दे दूं मैं सुरेंद्र सिंह जी बाकावत रो। वे राजस्थान टूरिज्म मायने जिका गाइड री सेवा दे रिया है, इरे सागे राजस्थानी कला संस्कृति रे सारू, राजस्थानी कला संस्कृति रे पोषण रे सारू काम कर रिया है और पहलो आखर वे लिख दियो है। तो इण आखर री भी बात करस्यां। सबूं पहली शुरुआत करां किरण बाला जी आप सूं। आप उदयपुर सूं पधारिया हो, छोटो सो आपरो संक्षिप्त परिचय लेलां, थोड़ो तो मैं बताई दियो हूँ। आपरो रुझान राजस्थानी कला संस्कृति और राजस्थानी कविताओं रे प्रति किकर होयो, कठूं शुरुआत हुई थी? हाँ सा, तो विक्रम जी सा, म्हारो नाम किरण बाला किरण। और ये सारी बातां तो खैर एक तरफ है, पर चूंकि राजस्थान री माटी में जन्म्या हां और राजस्थानी आपणी असी एक मीठी बोली है कि वा मन में, रग रग में बसी रखी है। बिल्कुल। तो आपी एक अणियूं अलग तो वे ही नी सकां। बिल्कुल। और फिर मेवाड़ी वेवा री खातर तो आप देखो कि मेवाड़ तो मारो पेट है। हाँ, और मारी मायड़ भाषा राजस्थानी मेवाड़ी है। बिल्कुल। तो इणसूं प्रेम वेणो अपने आप में मने एक गर्व री अनुभूति करावे सा। बिल्कुल, और राजस्थान री जकी बात करां, मरुधरा री बात करां, बठे कण कण रे मायने ए बोलियां बिखरियोड़ी है, मेवाड़ी, ढूंढाड़ी, मारवाड़ी, हाड़ौती और बहुत सारी बोलियां हैं। और ये बोलियां जद साथे मिल जावे तो राजस्थान रो सुरंगो रूप सामे आवे। तो सुरेंद्र सा, आप सूं बात कर लियां, आप राजस्थान टूरिज्म रे माय जुड़ियोड़ा हो, आप और भी कई संस्थाओं में काम करो, तो राजस्थानी रे प्रति आपरो प्रेम कद जाग्यो, वही ढूंढाड़ी रे प्रति? मरुधरा कार्यक्रम रा सारा दर्शकां ने मारो घणो घणो राम राम सा। और मैं आपने बताऊं, मैं पर्यटन क्षेत्र से जुड़ेड़ो छूं, तो म्हारो शुरू से ही कला, संस्कृति और इतिहास में घणो रुचि थी। तो ई वास्ते और मैं ढूंढाड़ प्रदेश की जो राजधानी जयपुर ने कहवां आपां, हाँ, हाँ। तो ऊकी प्रथम राजधानी दौसा थी, तो दौसा पूरो ढूंढाड़ क्षेत्र में आवे। बिल्कुल। तो ढूंढाड़ और राजस्थानी भाषा को लगाव मैं जब इतिहास पढ़्यो, तो वहाँ से मने शुरू होगो। और फिर ई क्षेत्र में, कार्य क्षेत्र में मैं गाइड के रूप में सेवा दे रियो हूँ। तो ई वास्ते मारो ई में ज्यादा आपरो रुझान बिल्कुल हो गयो। और बिल्कुल छोटे से परिचय इण बात से आप लोगां सूं करवायो, ताकि ध्यान पड़े कि आपणा जो मोतियां सूं मूंगा मेहमान है, वे किन चीजों जुड़ियोड़ा है। तो पहली जद बात करी झीलां री नगरी सूं जो पधारिया है किरण बाला किरण जी, वे राजस्थानी रे मायने भी इतनी अच्छी पोथियां लिखी है, खूब सारी किताबां वांणी छपी है। और राजस्थानी कविता अगर वांणे मुंडे सूं नहीं सुणां शुरुआत में तो फिर आ तो गलत बात होसी। क्यों सुरेंद्र सा? बिल्कुल सर। तो शुरुआत करना। और किरण जी, आपने मैं पूछनी चाहूँ, अबार जो माहौल चल रह्यो है, हाँ सा। जो वीरता री जिकी नस नस रे मायने वीरता दौड़ रही है, क्योंकि हाँ सा। जिन तरह रो माहौल चल रह्यो देश में, तो आप सूं सुणनी चाहवां एक वीर रस री कविता अगर आप सुणाई दो, और वो कोई जवान सूं सुणोड़ी, आपणे देश रा जवानां री कोई बात हो जावे, फिर तो कांई कहणो। बिल्कुल सा, विक्रम जी सा। देखो, आज रो जो अपने देश में माहौल चाल रह्यो है और विण में जो जवान अपनी आत्म आहुति दे रिया है, तो छोटी सी रचना है वणी माथे कुछ पंक्तियां री कि इण माटी में निपज्या जवान रा सुपना जवानी कोनी व्या करे। कई बात है, बहुत बढ़िया। इण माटी में निपज्या जवान रा सुपना जवानी कोनी व्या करे। ओस री बूंद री ताई माटी में रम जावे। कई बात है साहब, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। ओस री बूंद री ताई माटी में रम जावे, वे सुपना वांरे प्रेम रा तिरंगा में लहरावे। वाह। वे सुपना वांरे प्रेम रा तिरंगा में लहरावे। कांई बात है साहब, बहुत बड़ी बात कह दियो आप कि वो एक जवान रा जिका सुपना होया करे, देश रे जवान री बात करियो आप, उणा सपना देश रे ध्वज सूं, राष्ट्रीय ध्वज रे साथे, एक आपरी शहादत रे साथे एक जज्बो लेन चाले जवान कि मैं इण देश रे खातिर कद भी म्हारी जान दे सकूं, फिर भी वण चेहरा माथे उफ नी हुवे। क्यों सुरेंद्र साहब? बिल्कुल। तो आ ई आपणी कला संस्कृति है, राजस्थान री कला संस्कृति, और आप विशेषकर ढूंढाड़ी री बात करां आपां, तो ढूंढाड़ सूं आप आया करो, तो आप कोई एक पहलो आखर लिख्यो बारे में सुण्यो, उण पहला आखर रे बारे में कुछ बताओ। जद मैं ढूंढाड़ी भाषा ने पढ़्यो, अपना क्षेत्र में, जयपुर के आसपास के क्षेत्र में ढूंढाड़ी भाषा ही ज्यादा बोली जावे। तो म्हारा मन में विचार आयो कि अब आबाळी पीढ़ी तो ई भाषा ने लगभग भूल ही गई, क्योंकि हिंदी में बात करे ज्यादातर बच्चा, नई युवक पीढ़ी। तो आपां आपणी ई जे मातृभाषा, जे आज की अब नई शिक्षा नीति आई, जिमें भी सरकार उन्हें बढ़ावो देवो चाह री कि भाई नई शिक्षा नीति में 5वीं तक की कक्षा जे ढूंढाड़ी भाषा या मातृभाषा में कराओ। तो म्हारा एक विचार आयो कि आपां ई ऊपर एक किताब लिखां जिसूं आबाळी नई पीढ़ी ने ई भाषा के बारे में जानकारी हो। बिल्कुल। तो उन लेर मैं एक किताब को नाम लिख्यो पहला आखर। पहला आखर, बहुत बढ़िया साहब। तो जो पहला आखर क ख ग सूं शुरू होर ढूंढाड़ी भाषा ने बोला जतरे तक की वा काम आसी। कांई बात है सर, ढूंढाड़ी, मारवाड़ी, राजस्थानी, ए सगळी चीजां मिलने रळ बळ ने बस ने एक राजस्थान रो नाम करे। नाम करे। और मरुधरा, वो मरुधरा जिको शब्द है नी, इने सार्थक करे। तो बात कर लिया वापस किरण बाला किरण जी हूँ। आप ज्यूं बात करता हा तो जवानां रा सुपना रे सागे मैं सुण्यो आपरे हिवड़े में बसियोड़ो है राजस्थान, म्हाणे भी बसियोड़ो है, पण आपरी एक कविता है कि म्हारे हिवड़े के मांय बसियोड़ो है राजस्थान, बा आपरे मुंडा सूं सुणनी चाहवां और एक अलग रस रो एक मायने संचार होवेला, वो भी सगळा दर्शक भी आपरे साथे सुण ले। जी सा विक्रम सा, देखो, राजस्थान माथे एक असी कविता मैं पटल माथे राखूं कि हे म्हारे जीव री जड़ी, म्हारो प्यारो राजस्थान। वाह। हे म्हारे जीव री जड़ी, म्हारो प्यारो राजस्थान, सगळां सूं घणी न्यारी, इणरी आन बान शान। कांई बात है। इणरी माय पन्ना धाय राणी ही बड़ी हाड़ी। वाह, वाह। इणरी माय पन्ना धाय राणी ही बड़ी हाड़ी, इक पूत गवायो हो, दूजी सीस चुकायो हो। क्या बात है, बहुत सुंदर। राणी पदमण जौहर पे म्हाने घणो अभिमान, हे म्हारे जीव री जड़ी, म्हारो प्यारो राजस्थान। आ धरा प्रताप प्रसूता री, आ धरा प्रताप प्रसूता री, आ भटियाणी राणी री, मीरा कृष्ण री धरती, कर्मावती दुर्गा बाईसा री। भूल्यो नी भुलावे है देवल दे रो बलिदान, भूल्यो नी भुलावे है देवल दे रो बलिदान, हे म्हारे जीव री जड़ी, म्हारो प्यारो राजस्थान। प्यारो राजस्थान, कांई बात है सर। बप्पा रावल रो गौरव कबंध तोरा राठौरा। बप्पा रावल रो गौरव कबंध तोरा राठौरा, जयमल पत्ता री वातां गोरा बादल री केण्या। क्या बात है। जयमल पत्ता री वातां गोरा बादल री केण्या, रुणीजा देव रो परचो, अणूठो सांच रो परमाण। वाह। हे म्हारे जीव री जड़ी, म्हारो प्यारो राजस्थान, सगळां सूं घणी न्यारी, इणरी आन बान शान। कांई बात है साहब, बहुत सुंदर। और जीव री जड़ी क्यों नी वे राजस्थान, जद इतनी सारी चीजां राजस्थान रे कण कण में बिखरियोड़ी है। आ माटी कहीजे है, रेत दिखे दूर दूर तक, धोरा भी दिखे, लेकिन धोरा रे मायने जिका इतिहास है, कहवे है कि तलवार उगी रणखेतां में और इतिहास मंडियोड़ा रेतां में। तो आ रेत बहुत मामूली रेत नहीं है, इनमें इतिहास मंडियोड़ा है। क्यों सुरेंद्र साहब? बिल्कुल। और आप ढूंढाड़ी जो किरण बाला जी आप बताया मेवाड़ रे मायने जो मेवाड़ी एक अलग आन बान शान है, मारवाड़ी अलग आन बान शान है, यूं ढूंढाड़ी रा पहलो आखर तो लिख चुका है, तो एक आखर रे सागे सागे आप सूं कोई कविता सुण लिया ढूंढाड़ी में। बिल्कुल सर। मैं अपनी जो संस्कृति, पुरानी संस्कृति राजस्थान री, उनने लेर एक कविता लिखी, क्योंकि आबाळा टाइम आपां भूलता जा रिया, आधुनिक होता जा रिया। आधुनिक होता जा रिया, तो पहली आपां कांई हा अर अब उन भूलगा, ऊके ऊपर एक रचना लिखी, तो मैं आपने फरमाऊं कि घाट गुली री राब भूल गया, साग भूल, घाट गुली री, हाँ। घाट गुली री राब भूल गया, साग भूल गया काचर रो। ओहो हो। बाजरे री रोटी भूल्या, साग भूल गया पालर रो। वाह। ढूंढाड़ी में पालर ने कांई कहो सा? पालक? पालक। पालक, बहुत बढ़िया। वो भी बताता चालां ताकि पतो चाले कि कांई आपां गाजर, पालक, यां की हरी जो सब्जी बनाता और बिने पालर कहे। हाँ, बिल्कुल। और बाजरा की रोटी सूं खाता हूँ। बहुत बढ़िया। तो वा सब भूल गया आपां। मक्का री रोटी ने भूल्या, साग भूल गया सरसों रा, हाँ, हाँ। काकड़िया फोफड़िया भूल्या, कूमट भूल्या केरा रा। क्या बात है। यां की सब्जी पहली टाइम मक्का की रोटी के साथ सरसों को साग अलग ही वो। बढ़िया। बेजड़ री रोटी ने भूल्या, साग भूल गया सांगरिया रा। वाह, वाह। सगा री सत्कार भूल गया, अपणायत भूल्या गांवां री। वाह। अब पहली की आए सगा की सत्कार और अपणायत धीरे धीरे कम होती जा री। हाँ, पण दही बिलोणा छाछ भूल गया, घी भूल गया लूणिया रो। ओहो। मक्खन निकलतो न लूणियो घी के ढूंढाड़ी भाषा में। बिल्कुल। तो वा भूल गया, आजकल डब्बा डालडा चाल गा। देसी खाणो पीणो भूल्या, भूल्या पालर पाणी ने। पालर पाणी, बरसात को पाणी इकट्ठो कर उन पीता। अच्छा। तो हाँ, बिल्कुल। तो वा घणो ही स्वाद लागतो और उस निरोगा रहता, बीमारी कोन होती। हाँ। धोती और कुर्ता ने भूल्या, धोती और कुर्ता ने भूल्या, भूल्या माथा पगड़ी ने, गांव गुवाड़ी खेत भूल गया, भूल्या चौपाल हथायां ने। वाह। हाँ, तो आज का टाइम में पहनावो भी बदल गो आपणो, चाहे राजस्थानी, हाँ, लेकिन पहली का सब बाबोसा दादोसा फेंटो पगड़ी बांधता। हाँ। आजकल माथो बनिया पगड़ी हो गो। हाँ, सही बात। हाँ। पणघट रा पाणी ने भूल्या, भूल्या नाडी ढाणा ने। पणघट रा पाणी ने भूल्या, हाँ, भूल्या नाडी ढाणा ने, खेजड़ री छाया भूल्या, भूल्या खेत खलाणा ने। कांई बात है, बहुत बढ़िया साहब। बैलगाड़ी छकड़ो भूल्या, काठी भूल गया घोड़ा री, हाथी री न होदी ने भूल्या, पलाण भूल गया ऊंटा रो। कांई बात, बहुत बढ़िया। ऊंट के ऊपर पलाण लागतो और ऊपर बैठ सवारी करता, हाथी के ऊपर होदो लागतो, ऊपर बैठ सवारी करता, बैलगाड़ी में सवारी करता, वो सब आजकल नया यातायात का संसाधन आ गया। बिल्कुल। लीपण आला घर भूल गया। कच्चा घर होता पहली तो लीपण करता आपां। हाँ। तो लीपण आला घर भूल गया, छप्पर भूल्या छाना रा। छान का छप्पर होता, कूचा की जो पानी आती, उको आपां घास की छप्पर बनाता। बढ़िया। मांड रेणा आंगण भूल्या। मांडणा मांडता हिरमत सूं और उसूं, तो वे आंगण भी भूल गया, टाइलां चाल गई, आपणे फरसां चाल गई। रंग भूल गया हिरमच रो। हिरमच को लाल सुरंग रंग होतो, वा भी आपां भूल गया। हिरमच कांई होया करे? थोड़ा आप तो पूछ। हिरमच एक आपणे जैं सेलखड़ी माटी आवे। हाँ, अच्छा, माटी रो प्रकार वैसे। हाँ, तो माटी को प्रकार होवे, बिल्कुल लाल सुरख रंग को, जो पाणी में घोल रो मांडणा बनाता। आर्टिफिशियल कलर पहले आता मिलता कोनी। हाँ, हाँ, तो वहां से मिलता। खुद की मायड़ भाषा भूल्या। हाँ, आ पॉइंट जरूरी है, बहुत जरूरी है। इण वास्ते मरुधरा शुरू होयो है कि मायड़ भाषा ने जको भूलता जा रहा है, पण वास्ते मरुधरा है दूरदर्शन की तरफ सूं, ओ प्रोग्राम है ताकि मायड़ भाषा हूँ जुड़ सकां। तो आप पूरी बात आप पूरी कराओ। खुद की मायड़ भाषा भूल्या, भूल्या रीति रिवाजां ने। वाह। मरुधर री पिछाण भूल गया तो सार नहीं है जीवन में। वाह। आपणा नाम है मरुधरा, तो मरुधर की पिछाण भूल गया तो फिर जीवा को सार ही कोनी। सार ही कोनी। सॉरी। करो जतन भेळा हो सगळा। करो जतन भेळा हो सगळा, मान्यता दिराओ ई भाषा ने। आहा, बहुत बढ़िया। मत बिसराओ ई रा जस ने। राजस्थानी भाषा रो जस काव्य डिंगल पिंगल भरियो पड़्यो छंद छंदा सूं। तो मत बिसराओ ई रा जस ने, आ तो है कंठा कोयल सूं प्यारी। कांई बात है सर, कांई बात है सर। आप तो बिल्कुल सुरेंद्र साहब कठूं तो नीपणा, मांडणा, क्यों किरण जी, सगळी चीजां लिया, बिलोणो भी कर दियो और एक अड़ो लाग्यो कि सारी एक राजस्थान अपणा आंख्यां के सामने घूम गयो। और आप सूं मैं पूछणी चाहूँ, आप बहुत देशां में, लंदन में, श्रीलंका में, अमेरिका में, कई जगह रो प्रतिनिधित्व करियो और आप जो पिछाण बणने गया राजस्थान री माटी री, मरुधरा री, उठे रो कोई संस्मरण याद आवे आपने कि जठे आप राजस्थानी कठी बाहरले देश में बोली हो और आपने घणी उठे धन्यवाद करियो, लोगों ने आपने बहुत चावो कह्यो उन चीज ने, एड़ी कोई संस्मरण? देखो सा विक्रम सा, कि जदी भी आप बाने जावां, भले भारत देश में जावां या भारत देश से बाने जावां, राजस्थान आपणे लारे लारे चाले। कांई बात है। यो तो पाछे छूटे ही कोई नी। वाह। और जद भी मैं ग्रीस गी, रूस गी, तो म्हारी एक कविता वठे राजस्थानी री रेवे ही रेवे। आपने बीच में टोकूं, और रूस गी शब्द भी एक राजस्थानी रो है, रूस गी मतलब रूठ गया है। रूस ना सा। रूस गया था, ठीक, ठीक है, मैं सोचूं रूस तो नहीं। जो देश रो नाम है। रूस, ठीक है सर। वठे जद गया। आ ई अपणी भाषा री खूबसूरती है। बिल्कुल, या खूबसूरती है। सही फरमायो आप। तो जठे भी जाऊं मैं एक राजस्थानी रचना तो वठे राखूं ही राखूं। और मैं आपने यो कहणो चाहूँ कि वठे नरी प्रदेश रा साहित्यकार आवे, अपनी अपनी बात अपनी अपनी भाषा में भी कहवे, और वैसे विशेष रूप भी हिंदी भाषा में बात करे। और मां वठे रा जतरा भी साहित्यकार कवि वे और वठा री जो अकादमी वे, स्थानीय, भले वा ग्रीस री वेगी या रूस री वेगी, नेपाल री वेगी, भूटान, श्रीलंका, जठा री भी वेगी, वणा री यूनिवर्सिटी या अकादमी रे साथे माणो कार्यक्रम रेवे। तो मैं आपने यो यकीन दिलाणो चाहूँ कि जदी भी मैं राजस्थानी रचना वठे रखूँ, आपने कई बताऊँ कि लोगां में जो जोश जाग जावे, बिल्कुल। भले ही वणा ने भाषा समझ में आवे या नी आवे, पर अणी रो जो भाव वणा तक पहुंचे, वो अतरो बढ़िया वणा रे चेहरा हूँ दिखे कि वणा री ताली री आवाज में, वणा रा हाव भाव में, कि वी थोड़ी देर पछे जदे मंच उतरूं तो मारू बात करनो चावे। तो मने केणो चावे कि आपरी बोली सगळी मीठी बोली है। तो मने घणो अभिमान है सा राजस्थानी वेवा माथे। बिल्कुल, और आपरी बात सुणने म्हाने सगळा ने भी तो अच्छो लाग रह्यो है, म्हाने नसां में भी लाग रह्यो है। देखो, मरुधरा री माटी जद सात समंदर पार जाओ और जद माटी ने पहचाणे लोग और मरुधरा री जिकी खूबसूरती है बिने पहचाणे, तो और आपणा छाती और गर्व सूं चौड़ी हो जाए। क्यों सुरेंद्र साहब? बिल्कुल सर। और आप जो राजस्थान रा मायने आप स्टेट लेवल रा गाइड हो, तो आप जगह जगह बाहरला लोगां सूं भी मिलता होला, विदेशां सूं भी लोग आवे, तो विदेश वाला लोग अठे राजस्थान री कांई चीज ने ज्यादा निरखण वास्ते आवे या किन चीज री घणी तारीफ करे? आपने बताऊं साहब, मैं जहाँ बाहर का विदेशी लोग आवे तो सबसे ज्यादा वे आपणे राजस्थान की कला और संस्कृति ने, आपणे गांव की जो रीति रिवाजा है, संस्कृति है, पहनावो है, उन्ने बहुत चावे। मतलब आपां गांव सूं निकल शहर में जा रहे हैं और वे देखणे चावे, गांव देखणा आवे। गांव देखणा आवे। बिल्कुल। क्योंकि वहाँ का तो अतरी आधुनिकता आ चुकी है अब सूं पहले की बड़ी बड़ी बिल्डिंग, कांच की होटलां, वो सब वे वहाँ सूं ऊब चुक्या। तो वे जब राजस्थान और भारत भ्रमण पे आवे तो वे या सोचे कि आपां बाहर जा और गांवां की संस्कृति, कल्चर और उन्ने देखां, स्थापत्य कला ने देखां। आपणा जयपुर की स्थापत्य कला सूं बहुत प्रभावित बाहर का विदेशी लोग। वो कहवे कि आज सूं 300, 350 साल पहले यहाँ का राजा असी चोखी सिटी बसागा कि जिको कोई मुकाबलो कोनी संसार के मायने। बिल्कुल सही बात। बड़ी एक अलग सोच हूँ बसाई थी, चौपड़ रे हिसाब हूँ बनाया सारा कुछ, उण लारे भी एक बहुत बड़ा कारण है। बिल्कुल, बिल्कुल सा। अब आप चौपड़ की बात करिया तो मैं चौपड़ के बारे में आपने थोड़ो सो बतावो चाहूँ। आपणा जब सवाई जयसिंह जी जयपुर बसायो, तो इके मायने नौ चौकड़ी, तीन चौपड़ और सात दरवाजा, जो सात सूर्य का रथ है, वांने इंगित करता हुआ वां का आधार पे यां की आधारशिला रखी। अच्छा, अच्छा। हाँ, तो तीन चौपड़ बनाया, तो मांय छोटी चौपड़, बड़ी चौपड़ और रामगंज चौपड़, तीन चौपड़ मुख्य रूप से है। तो वो टाइम वो ई उद्देश्य सूं बनाया कि आपणा जयपुर का जो वासी है, वांने पाणी की सप्लाई यहाँ से हो जावे। हाँ, ये बात है, इतनी ऊंची सोच है। हाँ, इतनी ऊंची। आपणे तो जिला री नगरी हो, देखो, अठे पाणी कम हो नी, तो अठे सोचणो पड़ गयो। तो वे काई करता, यहाँ बारिश में पाणी आतो तो वो तीनों चौपड़ा में स्टोरेज हो जातो। द्रव्यवती नदी बहती वो टाइम जयपुर में। जे आज तो ना आपां मानीसार नालो कह दिया, ये पहले द्रव्यवती नदी होती ई जगह। तो द्रव्यवती नदी को जब पाणी आतो तो पहले वा छोटी चौपड़, फिर बड़ी चौपड़, फिर रामगंज चौपड़ में जातो। वहां सूं एक नाली के जरिए वो पाणी सिटी पैलेस जातो राज परिवार खातर। राज परिवार वाला पीबा काम में लेता, पशु पीता, घोड़ा पीता, हाथी पीता। अब वो तो 12 महीना बहती वो टाइम तो नदी, तो वो कुछ एक्स्ट्रा पाणी हो, उन्ने कोड़ी निकाळां। अच्छा। हाँ, तो आप समझ रहे होगा मैं बिल्कुल, हाँ, बिल्कुल। अरे, आ तो आपणी भाषा है, आ तो यही तो बोली है जिके मिलने राजस्थान ने बनावे। हाँ, आपणे लिए किया जावे कि 4 कोस पर वाणी बदले, 7 कोस पर पाणी। और जितनी बदले इतनी सुंदर वाणी है। राजस्थान री आ ही तो खासियत है, बोलियां मिल री तो मरुधरा रो तो अलग रूप बनावे। बोलियां रो प्रवाह है, वो राजस्थानी बत्तो किणमें ही कोई नहीं। किणमें ही नहीं है, सच बात है। तो वो पाणी ने फिर काई करता, जो एक्स्ट्रा पाणी होतो, उन्ने फिर दूसरी नाली सूं, एक नाली तो गई आपणे सिटी पैलेस और दूसरी नाली सूं उन्ने वे पाछो मानसागर झील और राजामल जी को तालाब हो, जिंडे तो आजकल पूरो जयपुर की बसावट होगी। हाँ। जो ताड़केश्वर जी और एक आसपास की जो अब कॉलोनी है, हाँ। यहाँ पहले राजामल जी को तालाब अच्छा, तालाब होतो, अच्छा, हाँ। अच्छा, बहुत बढ़िया बात है। वो ज्यादा एक्स्ट्रा पाणी है तो जिन्ने राजामल जी का तालाब में भेज देता, वा भी जद भर जातो, तो फिर उन्ने मानसागर झील जिन्ने आज आपां जल महल कह। हाँ, अच्छा। हाँ, तो वो मानसागर नया नया नाम तो सुणन में चालिया, देखो। हाँ, तालाब भी है और झील भी है, अब वहाँ बिल्कुल जल महल हो गयो। हाँ। अरे वाह सुरेंद्र साहब, तो आप बातां रे सागे जो आप ये चीजां बताई, छोटी छोटी चीजां, ये मरुधरा रा ओ कार्यक्रम रो म्हाणो उद्देश्य ओ ही है कि राजस्थान री मरुधरा री माटी में जिकी चीजां खूबसूरत बिखरी हुई है, हाँ। आवण वाली पीढ़ी जकी इण भाषा हूँ दूर होती जा रही है, आपां चावां इण भाषा रे सौंदर्य सूं, इण भाषा रे मिठास सूं जोड़ां और आप सूं बात कर लां किरण जी, उदयपुर री बात चली, क्योंकि अठे थोड़ो पाणी कम है, म्हाणे मारवाड़ में भी कम, आपरे उठे तो पाणी री भरमार ही भरमार है। तो पाणी री बात कर लिया आपां, तो आप जठे आप उदयपुर में बिराजो तो जल रे साथे बैठ र कोई काव्य कोई उत्पन्न हुवे या माहौल ने देखने लागे कोनी के तो राजस्थान है? अरे सा, म्हाणी झीलां तो म्हाणी माँ है। और माँ री गोद में बैठ और माँ री सामे बैठ न कठे काव्य नी पैदा वे सा। काई बात है सा। वो तो वेणो ही है सा। हाँ। बिल्कुल। बिल्कुल, और वीर रस देखो हल्दी घाटी वठे है, हाँ सा, हल्दी घाटी रे सागे आपसूं एक और मैं जिण टाइम बात चाल रही थी, आप एक जिक्र करियो हो कारविका रो। हाँ, शायद कारविका सिकंदर हूँ काई जुड़ियोड़ी है, कोई वीर रस री बात चाल रही है। आज आपणो कार्यक्रम रो जो मेन है, आपां थोड़ा भावां में बह गया, लेकिन थोड़ी वीर रस पाछो जिंदा करां, तो आप सूं वा सुणनी चाहवां, कारविका री बात और सिकंदर रे युद्ध री काई बात ही आप रे मुंडा सूं। बिल्कुल सा, मने इने बात करता थका कारविका माथे घणो गुमेज है। कारविका प्राचीन पंजाब रो गणराज वियो एक कठ, वठा री राजकुमारी। मात्र 17 वर्ष री उम्र मायने वा सिकंदर सूं अड़गी। अच्छा, वाह। और सिकंदर ने हरा दियो। तो वण माथे मैं एक कविता लिखी है सा, तो वा मैं रखणो चाहूँ। सुणाओ सा, बिल्कुल। देखो। स्वागत आपरो। आभे पे चमके नांव जिणरो, धरा धरे है गरब। आभे पे चमके नांव जिणरो, धरा धरे है गरब। सिकंदर ने धूल चटावा खातर रण में भरे है सौरभ। अरे वाह वाह, बहुत बढ़िया, बहुत सुंदर। नांव जिणरो कारविका, राजकुंवरी गणराज री। नांव जिणरो कारविका, राजकुंवरी गणराज ती, जुद्ध री नवी रीत नीत सूं बैरी ने मार भगावती। वाह, वाह, वाह। नांव जिणरो कारविका, राजकुंवरी गणराज ती, जुद्ध री नवी रीत नीत सूं बैरी ने मार भगावती। बहुत बढ़िया सर। 17 वरस री उमर री, 17 वरस री उमर री, कद काठी सूं भरी पुरी, सूरज सो रंग दमकतो व्यो, मुखड़े कोमल कांत छवि। वाह। 17 वरस री उमर री, कद काठी सूं भरी पुरी, सूरज सो रंग दमकतो व्यो, मुखड़े कोमल कांत छवि। कांत छवि। पण आंख्यां उणरी दहाड़ती। वाह, वाह। पण आंख्यां उणरी दहाड़ती, तेज ओज सूं पूरण वी, ठप्पा सूं राज संभालती। कांई बात है सर, बहुत तेज ओज सूं पूरण वी, ठप्पा सूं राज संभालती, जुद्ध री नवी रीत नीत सूं बैरी ने मार भगावती। असी विणरी पवन वेग सी, असी विणरी पवन वेग सी, आंख्यां पाटी बांध वा तलवारां चलावती। असी विणरी पवन वेग सी, आंख्यां पाटी बांध वा तलवारां चलावती। किसो कौशल शास्त्र रो शस्त्र रो, किसो कौशल शास्त्र रो शस्त्र रो, जो नी वा बखाणती। वाह। बिण हथियारां जुद्ध कइयां कर्यो जावे, बिण हथियारां जुद्ध कइयां कर्यो जावे, पूछो वा राजकुंवरी ने जो बैरी मार भगावती, पूछो वा राजकुंवरी ने जो बैरी मार भगावती। वाह, वाह। चंडी सेना री सूत्रधार वा पेलूं पेल। अच्छा, बहुत बढ़िया। चंडी सेना री सूत्रधार वा पेलूं पेल, इतिहासां में नांव लिख्यो जिणरो। बीजळी सी बात करती, तूफानां सी धावती। बीजळी सी बात करती, तूफानां सूं धावती। धनुर्विद्या री हेंग कला, शिकार करण वा जाणती। अरे वाह साहब, वाह। बहुत धनुर्विद्या री हेंग कला, शिकार करण वा जाणती। सिकंदरां री दुष्कर्मी सेना ने मार, नार्यां री लाज बचावती। वाह। सिकंदरां री दुष्कर्मी सेना ने मार, नार्यां री लाज बचावती। भरम जाल सूं जुद्ध कर्या वा। भरम जाल सूं जुद्ध कर्या वा, ओरमी रो व्यूह रच्यो। घात लगार बैठी सेना, फेर न सिकंदर बच्यो। वाह। भरम जाल सूं जुद्ध कर्या वा, ओरमी रो व्यूह रच्यो, घात लगार बैठी सेना, फेर न सिकंदर बच्यो। प्रलयंकारी जोधा वा, टूट पड़ी सिकंदर माथे, हत कर्यो क्षत कर्यो। प्रलयंकारी जोधा वा, टूट पड़ी सिकंदर माथे, हत कर्यो क्षत कर्यो, बैरी ने गोड़ा ढाल दियो। वाह। घुटना माथे ला दियो। घुटना माथे ला दियो। बहुत बढ़िया सर। प्रलयंकारी जोधा वा, टूट पड़ी सिकंदर माथे, हत कर्यो क्षत कर्यो, बैरी ने गोड़ा ढाल दियो। जुर्मानो भर्यो वो जुद्ध रो, जुर्मानो भर्यो वो जुद्ध रो, जातो जातो केवतो गयो, अबे न थांसूं जुद्ध करूंगा, गणराज पे नी आंख रखूंगा। अबे न थांसूं जुद्ध करूंगा, गणराज पे नी आंख रखूंगा। कर ऊंचो वा भाल राजकुंवरी, राजकाज संभालती, जुद्ध री नवी रीत सूं बैरी ने मार भगावती। कांई बात है साहब, बहुत आभे पे चमके नांव जिणरो, धरा करे है गरब, बैरी ने धूल चटावा खातर रण में भरे है सौरभ। नांव जिणरो कारविका, राजकुंवरी गणराज ती। वाह, वाह, वाह। जुद्ध री नवी रीत नीत सूं बैरी ने मार भगावती। कांई बात है सर, कांई जुद्ध री नवी रीत नीत सूं बैरी ने मार भगावती। तो सुरेंद्र साहब, जो ए शब्द है आपणा राजस्थानी रा, मरुधरा रा, मेवाड़ी रा, आप देखो पूरी घटनाक्रम आपणे आंख्यां रे आगे यूं घूम गयो। बिल्कुल। तो आ ई माटी री खूबसूरती है आपणे मरुधरा री भाषा री, अठे अलग-अलग बोलियां मेवाड़ी में आप बोलिया किरण जी, और आप जो ये बहुत समय थोड़ो कम है, बहुत बातां तो बहुत ज्यादा है, लेकिन आपरो पहलो आखर जो आप लिख रहे हो, उणरे दो-तीन शब्द री कोई चीज जकी ढूंढाड़ी में आप कहनी चाहो। बिल्कुल सा। मैं ढूंढाड़ी में आपने बताऊं, देखो, आज का बालक कई शब्द है जिन्हें जाणे कोनी। एक शब्द है बहुत प्यारो, ढूमलो। हाँ। ढूमलो शब्द होवे, आपणे कागज की लुगदी सूं, हाँ। आपणे कलश जो होवे मिट्टी की, मटकी बोलां, हाँ। उणने राजस्थान, ढूंढाड़ी में हांडी बोले। हांडी बोले। तो हांडी के ऊपर लुगदी ने छाप और ऊको आपणे पात्र बणा लेता। जे आज आपां लाडू और मिठाई परोसबा ने काम में लेवां, ऊ तरीका को होतो वा ढूमलो। तो वा बहुत अच्छो पात्र। एक होतो काठड़ो। काठड़ो, अच्छा। तो नई लेडीज आज की जाणे कोनी, काठड़ो कहता जिमें आटो लगावता। अच्छा। पत्थर को बणेड़ो आतो वा, हाँ। और ऊमें आटो गूंदता। पत्थर के मायने आटो गूंदता, वो ऐसी होती परात, ऐसी, जो, हाँ, परात, हाँ, जो बोलां। बिल्कुल परात, हाँ। जो अब आपां स्टील वाले काम, हाँ, लेबा लाग गा, तो वे स्वास्थ्य के लिए बहुत सही रेवो जी। क्योंकि वां में आपां आज बारा सूं लेवां कैल्शियम वगैरह, वे सब वां के मांय वे स्रोत पूर्ति कर देता। एक होतो लकड़ी को चाटू। बिल्कुल, बिल्कुल। तो वो आपणे राब बणाबा में काम आतो। बिल्कुल, बिल्कुल। तो बहुत सारा ए ढूंढाड़ी शब्द सुणिया और किरण जी, आप सूं तो मैं इतनी अच्छी बातां सुणी कि वीर रस री बात सुण, आपां रगां मांयने भी क्यों सुरेंद्र सा लाग रहे हो, जोश भर गयो है। बिल्कुल। लेकिन ओ मरुधरा रो सफर एक समय सीमा है, तो इन समय रे मायने आपणे इतनी बात कर सकां, पण आप अठूं पधारिया, म्हाणा जका मोतियां सूं मूंगा मेहमान है, किरण बाला किरण जी आपरो और सुरेंद्र सिंह जी आपरो दूरदर्शन परिवार की तरफ सूं बहुत बहुत घणे मान स्वागत। और आप सूं फेरूं मिलस्यां एक नए विषय रे सागे। फिलहाल मने सिखड़ली दिराओ। राम राम सा। राम राम सा।